यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् निषुषीद गणपते गणेश त्वामाहुर्विप्रथमं कवीनाम् न ऋते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवञ्चित्रमच्च जातवेदसे सुनवामसो ममराति यतो निदहाति वेदाः स नः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः सक्तुमिव तितौ न पुनन्तो यत्र धीरा मनसा वाचमक्रता अत्रा सखायः सख्यानि जानते भद्रैषां लक्ष्मीर्निहिताधिवाचि इयमददात्र भसमृणच्युतं दिवो दासंवध्र्यश्वाजदाशुषे या शश्वन्तमाचखादावसं पणिन्ताते दात्राणितविशा सरस्वती। हरिः ओम। साकद्वीपी लोके होत बाजू टनामा जहानामा में सोज भइल बा सभे मिलके करी सूर्य के पूजनमा जहानामा में सोज भइल बा जहानामा में सोज भइल बा जहानामा में सोज भइल बा साकद्वीपी लोके होत बाजू टनामा जहानामा में सोर भइल बा। साकद्वीपी लोके होत बाजू टनामा जहानामा में सोर भइल बा। अब तो होई साकद्वीपी के उठानमा जहानामा में सोर भइल बा। सभे मिलके करी सूर्य के पूजनमा जहानामा में सोर भइल बा। साकद्वीपी लोके होत बाजू टनामा जहानामा में सोर भइल बा सभे मिलके करी सूर्य के पूजनमा जहानामा में सोर भइल बा। साकद्वीपी लोके होत बाजू टनामा जहानामा में
में शोर भइल बा सभे मिलके करी सूर्य के पूजनवा जहानवा में शोर भइल बा साकदीपी लोग के होत बा जुटानवा जहानवा में शोर